सुब्हानल्लज़ी अस्रा बिअब्दिही लैलन मिनल मस्जिदिल हराम इलल मस्जिदिल अक़सल्लज़ी बारकना हौलहु लिनुरियहु मिन आयातिना इन्नहु हुवस्समीउल बसीर। व आतैना मूसल किताब व जअलनाहु हुदल लिबनी इसराईल अल्ला तत्तखिज़ू मिन दूनी वकीला ज़ुर्रिय्यतम मन हमलना मअ नूह इन्नहु कान अब्दन शकूरा। व क़दैना इला बनी इसराईल मिनल किताबि लतुफ़सिदुन्न फिल अर्दि मर्रतैनि व लतअलुन्न उलुव्वन कबीरा। फ़इज़ा जाअ वअदु ऊलाहुमा बअसना अलैकुम इबादन लना उली बअसिन शदीदिन फ़जासू ख़िलाल अद्दियार व कान वअदन मफ़ऊला। सुम्मा रददना लकुमुल कर्रता अलैहिम व अमददनाकुम बिअमवालिन व बनीन व जअलनाकुम अक्सर नफ़ीरा। इन अहसनतुम लिअन्फुसिकुम व इन असअतुम फलहा। फ़इज़ा जाअ वअदुल आखिरति लियसू'ू वुजूहकुम व लियदख़ुलुल मस्जिद कमा दख़लूहु अव्वल मर्रतिन व लियुतब्बिरू मा अलौ तत्बीरा। असा रब्बुकुम अन यरहमकुम व इन उद्तुम उद्ना वजअलना जहन्नम लिलकाफिरीन हस्सीरा। इन्न हाज़ल क़ुरआन यहदी लिल्लती हिय अक़वम व युबश्शिरुल मुअमिनीन अल्लज़ीना यअमलून अस्सालिहाति अन्न लहुम अज्रन कबीरा व अन्नल्लज़ीना ला युमिनून बिल आखिरति अअतदना लहुम अज़ाबन अलीमा। व यदउल इंसानु बिश्शर्रि दुआअहु बिल खैर व कानल इंसानु अजूला। व जअलना अल-लैला वन-नहारा आयतैनि फमहौना आयतल लैलि व जअलना आयतन नहारि मुबसिरतन लितब्तगू फदलन मिन रब्बिकुम व लितअलमू अददस सिनीन वल हिसाब व कुल्ल शैइन फस्सलनाहु तफ़सीला। व कुल्ल इंसानिन अलज़मनाहु ताइरहु फ़ी उनुक़िहि व नुख़रिजु लहु यौमल क़ियामति किताबन यल्क़ाहु मनशूरा। इक़रा किताबक कफ़ा बिनफ़्सिका अल-यौमा अलैका हसीबा। मन इहतदा फ़इन्नमा यहतदी लिनफ़्सिहि व मन ضل फ़इन्नमा यضिल्लु अलैहा व ला तज़िरु वाज़िरतुन विज़्र उख़रा व मा कुन्ना मुअज़्ज़िबीन हत्ता नबअस रसूला। व इज़ा अरदना अन नुहलिक क़र्यतन अमरना मुत्रफ़ीहा फ़फ़सक़ू फ़ीहा फ़हक़्क़ अलैहल क़ौलु फ़दम्मरनाहा तदमीरा। व कम अहलकना मिनल क़ुरूनि मिन बअदि नूह व कफ़ा बिरब्बिका बिज़ुनूबि इबादिही ख़बीरन बसीरा। मन कान युरीदुल आजिलता अज्जलना लहू फ़ीहा मा नशाअु लिमन नुरीदु सुम्मा जअलना लहू जहन्नम यस्लाहा मज़मूमन मदहूरा। व मन अरादल आखिरत व सअा लहा सअयहा व हुवा मुमिनुन फ़उलाइका कान सअयुहुम मशकूरा। कुल्लन नुमिद्दु हाउलाइ व हाउलाइ मिन अताइ रब्बिक व मा कान अताउ रब्बिक महज़ूरा। उन्ज़ुर कैफ़ फ़द्दलना बअदहुम अला बअद व लल आखिरतु अकबर दरजातिन व अकबर तफ़दीला। ला तजअल मअल्लाहि इलाहन आखर फ़तक़अद मज़मूमन मख़ज़ूला। व क़दा रब्बुका अल्ला तअबुदू इल्ला इय्याहु व बिल वालिदैनि इहसाना। इम्मा यबलुगन्न इंदकल किबर अहदुहुमा औ किलाहुमा फला तक़ुल लहुमा उफ़्फ़िन व ला तनहरहुमा व क़ुल लहुमा क़ौलन करीमा। वख़्फ़िद लहुमा जनाहज़्ज़ुल्लि मिनर रहमति व क़ुल रब्बिरहमहुमा कमा रब्बयानी सग़ीरा। रब्बुकुम अअलमु बिमा फ़ी नुफ़ूसिकुम इन तकूनू सालिहीन फ़इन्नहु कान लिल अव्वाबीन गफ़ूरा। व आति ज़ल क़ुरबा हक़्क़हु वल मिस्कीन व इब्नस सबील व ला तुबज़्ज़िर तबज़ीरा। इन्नल मुबज़्ज़िरीन कानू इख़वानश शयातीन व कान अश-शैतानु लिरब्बिही कफ़ूरा। व इम्मा तुअरिदन्न अन्हुम इब्तिग़ाअ रहमतिन मिन रब्बिका तर्जूहा फ़क़ुल लहुम क़ौलन मयसूरा। व ला तजअल यदक मग़लूलतन इला उनुक़िक व ला तबसुतहा कुल्लल बस्ति फ़तक़अद मलूमन महसूरा। इन्न रब्बक यबसुतुर रिज़्क़ लिमन यशाअु व यक़दिर इन्नहु कान बिइबादिही ख़बीरन बसीरा। व ला तक़्तुलू औलादकुम ख़श्यत इमलाक़ नहनु नरज़ुक़ुहुम व इय्याकुम इन्न क़त्लहुम कान ख़ित्अन कबीरा। व ला तक़रबुज़्ज़िना इन्नहु कान फ़ाहिशा व साअ सबीला। व ला तक़्तुलुन-नफ़्स अल्लती हर्रमल्लाहु इल्ला बिल-हक़्क़ व मन क़ुतिल मज़लूमन फ़क़द जअलना लिवलिय्यिही सुल्तानन फ़ला युस्रिफ़ फ़िल क़त्ल इन्नहु कान मंसूरा। व ला तक़रबू मालल यतीम इल्ला बिल्लती हिय अहसनु हत्ता यबलुग़ अशुद्दह व औफ़ू बिल अहद इन्नल अहद कान मस्ऊला। व औफ़ुल कैल इज़ा किल्तुम वज़िनू बिल क़िस्तासिल मुस्तक़ीम
ذلك خير وأحسن تأويلا ولا تقف ما ليس لك به علم إن السمع والبصر والفؤاد كل أولئك كان عنه مسؤولا ولا تمشي في الأرض مرحا إنك لن تخرق الأرض ولن تبلغ الجبال طولا كل ذلك كان سيئه عند ربك مكروها ذلك مما أوحى إليك ربك من الحكمة ولا تجعل مع الله إلها آخر فتلقى في جهنم ملوما مدحورا أفأصطفاكم ربكم بالبنين واتخذ من الملائكة إناثا إنكم لتقولون قولا عظيما ولقد صرفنا في هذا القرآن ليذكروا وما يزيدهم إلا نفورا قل لو كان معه آلهة كما يقولون إذا لابتغوا إلى ذي العرش سبيلا سبحانه وتعالى عما يقولون علوا كبيرا تسبح له السماوات السبع والأرض ومن فيهن وإن من شيء إلا يسبح بحمده ولكن لا تفقهون تسبيحهم إنه كان حليما غفورا وإذا قرأت القرآن جعلنا بينك وبين الذين لا يؤمنون بالآخرة حجابا مستورا وجعلنا على قلوبهم أكنة أن يفقهوه وفي آذانهم وقرا وإذا ذكرت ربك في القرآن وحده ولوا على أدبارهم نفورا نحن أعلم بما يستمعون به إذ يستمعون إليك وإذ هم نجوى إذ يقول الظالمون إن تتبعون إلا رجلا مسحورا انظر كيف ضربوا لك الأمثال فضلوا فلا يستطيعون سبيلا وقالوا أإذا كنا عظاما ورفادا أإنا لمبعوثون خلقا جديدا أو خلقا مما يكبر في صدوركم فسيقولون من يعيدنا قل الذي فطركم أول مرة فسينقضون إليك رؤوسهم ويقولون متاه قل عسى أن يكون قريبا يوم يدعوكم فتستجيبون بحمده وتظنون إن لبثتم إلا قليلا وقل لعبادي يقولوا التي هي أحسن إن الشيطان ينزغ بينهم إن الشيطان كان للإنسان عدوا مبينا ربكم أعلم إن يشأ يرحمكم أو إن يشأ يعذبكم وما أرسلناك عليهم وكيلا وربك أعلم بمن في السماوات والأرض ولقد فضلنا بعض النبيين على بعض وآتينا داود زبورا قل ادعوا الذين زعمتم من دونه فلا يملكون كشف الضر عنكم ولا تحويلا أولئك الذين يدعون يبتغون إلى ربهم الوسيلة أيهم أقرب ويرجون رحمته ويخافون عذابه إن عذاب ربك كان محذورا وإن من قرية إلا نحن مهلكوها قبل يوم القيامة أو معذبوها عذابا شديدا كان ذلك في الكتاب مسطورا وما منعنا أن نرسل بالآيات إلا أن كذب بها الأولون وآتينا ثمود الناقة مبصرة فظلموا بها وما نرسل بالآيات إلا تخفيفا وإذ قلنا لك إن ربك أحاط بالناس وما جعلنا الرؤيا التي أريناك إلا فتنة للناس والشجرة الملعونة في القرآن ونخوفهم فما يزيدهم إلا طغيانا كبيرا وإذ قلنا للملائكة اسجدوا لآدم فسجدوا إلا إبليس قال أأسجد لمن خلقت طينا قال أرأيتك هذا الذي كرمت علي لئن أخرتني إلى يوم القيامة لأحتنكن ذريته إلا قليلا قال اذهب فمن تبعك منهم فإن جهنم جزاؤكم جزاء موفورا واستفزز من استطعت منهم بصوتك وأجلب عليهم بخيلك ورجلك وشاركهم في الأموال والأولاد وعدهم وما يعدهم الشيطان إلا غرورا إن عبادي ليس لك عليهم سلطان وكفى بربك وكيلا ربكم الذي يزجي لكم الفلك في البحر لتبتغوا من فضله إنه كان بكم رحيما وإذا مسكم الضر في البحر ضل من تدعون إلا إياه فلما نجاكم إلى البر أعرضتم وكان الإنسان كفورا أفأمنتم أن يخسف بكم جانب البر أو يرسل عليكم حاصبا ثم لا تجدوا لكم وكيلا أم أمنتم أن يعيدكم فيه تارة أخرى فيرسل عليكم قاصفا من الريح فيغرقكم بما كفرتم ثم لا تجدوا لكم علينا به تبيعا ولقد كرمنا بني آدم وحملناهم في البر والبحر ورزقناهم من الطيبات وفضلناهم على كثير ممن خلقنا تفضيلا يوم ندعو كل أناس بإمامهم
फमन ऊतिया किताबहु बियमीनिही फउलाइका यक़रऊन किताबहुम वला युज़लमून फ़तीला वमन कान फ़ी हाज़िही अअमा फ़हुव फ़िल आख़िरति अअमा व अज़ल्लु सबीला वइन कादू लयफ़्तिनूनक अनिल्लज़ी औहयना इलैका लितफ़्तरी अलैना ग़ैरहु वइज़न लत्तख़ज़ूक ख़लीला वलौला अन सब्बतनाक लक़द किदत तरकनु इलैहिम शयअन क़लीला इज़न लअज़क़नाक ज़िअफ़ल हयाति व ज़िअफ़ल ममाति सुम्मा ला तजिदु लक अलैना नसीरा वइन कादू लयस्तफ़िज़्ज़ूनक मिनल अर्दि लियुख़रिजूक मिन्हा वइज़न ला यल्बसून ख़िलाफ़क इल्ला क़लीला सुन्नत मन क़द अरसलना क़ब्लक मिन रुसुलिना वला तजिदु लिसुन्नतिना तहवीला अक़िमिस्सलाता लिदुलूकिश्शम्सि इला ग़सक़िल लैलि व क़ुरआनल फ़ज्र इन्न क़ुरआनल फ़ज्रि कान मशहूदा व मिनल लैलि फ़तहज्जद बिही नाफ़िलतन लक असा अन यबअसक रब्बुक मक़ामन महमूदा वक़ुल रब्बि अदख़िलनी मुदख़ल सिद्क़िन व अख़रिजनी मुख़रज सिद्क़िन वजअल ली मिन लदुनक सुल्तानन नसीरा वक़ुल जाअल हक़्क़ु व ज़हक़ल बातिलु इन्नल बातिल कान ज़हूक़ा व नुनज़्ज़िलु मिनल क़ुरआनि मा हुवा शिफ़ाअun व रहमतुल लिल मुमिनीन वला यज़ीदु ज़ालिमीन इल्ला ख़सारा वइज़ा अनअमना अलल इंसानि अअरज़ व नअा बिजानिबिहि वइज़ा मस्सहु श्शर्रु कान यऊसा क़ुल कुल्लुन यअमलु अला शाकिलतिहि फ़रब्बुकुम अअलमु बिमन हुव अहदा सबीला वयस्अलूनक अनिर रूह क़ुलिर रूहु मिन अम्रि रब्बी वमा ऊतीतुम मिनल इल्मि इल्ला क़लीला वलइन शिअना लनज़हबन्न बिल्लज़ी औहयना इलैका सुम्मा ला तजिदु लक बिही अलैना वकीला इल्ला रहमतम मिन रब्बिक इन्न फ़ज़लहु कान अलैका कबीरा क़ुल लइन इज्तमअतिल इंसु वल जिन्नु अला अन यअतू बिमिस्लि हाज़ल क़ुरआनि ला यअतून बिमिस्लिही वलौ कान बअदुहुम लिबअदिन ज़हीरा वलक़द सर्रफ़ना लिन्नासि फ़ी हाज़ल क़ुरआनि मिन कुल्लि मसल फ़अबा अक्सरुन्नासि इल्ला कुफ़ूरा वक़ालू लन नुअमिन लक हत्ता तफ़जुर लना मिनल अर्दि यंबूआ औ तकून लक जन्नतुम मिन नख़ीलिन व अनबिन फ़तुफ़ज्जिरुल अन्हार ख़िलालहा तफ़जीरा औ तुस्क़ितस समाअ कमा ज़अमत अलैना किसफ़न औ तअतिय बिल्लाहि वल मलाइकति क़बीला औ यकून लक बैतुम मिन ज़ुख़रुफ़िन औ तर्क़ा फ़िस समाअ वलन नुअमिन लिरुक़िय्यिक हत्ता तुनज़्ज़िल अलैना किताबन नक़रअुहु क़ुल सुब्हान रब्बी हल कुन्तु इल्ला बशरर रसूला वमा मनअन नास अन युअमिनू इज़ जाअहुमुल हुदा इल्ला अन क़ालू अबअसल्लाहु बशरर रसूला क़ुल लौ कान फ़िल अर्दि मलाइकतुन यमशून मुत्मइन्नीन लनज़्ज़लना अलैहिम मिनस समाइ मलकर रसूला क़ुल कफ़ा बिल्लाहि शहीदन बैनी व बैनकुम इन्नहु कान बिइबादिहि ख़बीरन बसीरा वमन यहदिल्लाहु फ़हुवल मुहतद वमन युज़लिल फ़लन तजिद लहुम औलियाअ मिन दूनिहि वनहशुरुहुम यौमल क़ियामति अला वुजूहिहिम उम्यन व बुकमन व सुम्मा मअवाहुम जहन्नम कुल्लमा ख़बत ज़िदनाहुम सईरा ज़ालिक जज़ाउहुम बिअन्नहुम कफ़रू बिआयातिना वक़ालू अइज़ा कुन्ना इज़ामन व रुफ़ातन अइन्ना लमबऊसून ख़ल्क़न जदीदा अवलम यरौ अन्नल्लाह अल्लज़ी ख़लक़स समावाति वल अर्द क़ादिरुन अला अन यख़लुक़ मिस्लहुम व जअल लहुम अजलन ला रैब फ़ीहि फ़अबा ज़्ज़ालिमून इल्ला कुफ़ूरा क़ुल लौ अंतुम तमलिकून ख़ज़ाइन रहमति रब्बी इज़न लअमसक्तुम ख़शियतल इन्फ़ाक़ व कानल इंसानु क़तूरा वलक़द आतैना मूसा 9 आयातिन बय्यिनात फ़स्अल बनी इस्राईल इज़ जाअहुम फ़क़ाल लहू फ़िरऔनु इन्नी लअज़ुन्नुक या मूसा मस्हूरा क़ाल लक़द अलिमत मा अनज़ल हाउलाइ इल्ला रब्बुस समावाति वल अर्दि बसाइर व इन्नी लअज़ुन्नुक या फ़िरऔनु मस्बूरा फ़अराद अन यस्तफ़िज़्ज़हुम मिनल अर्दि फ़अग़रक़नाहु व मन मअहु जमीआ वक़ुल्ना मिन बअदिही लिबनी इस्राईल अस्कुनुल अर्द फ़इज़ा जाअ वअदुल आख़िरति जि'ना बिकुम लफ़ीफ़ा वबिलहक़्क़ि अंज़लनाहु वबिलहक़्क़ि नज़ल वमा अर्सलनाक इल्ला मुबश्शिरन व नज़ीरा वक़ुरआनन फ़रक़नाहु लितक़रअहु अलन्नासि अला मुक्सिन व नज़्ज़लनाहु तंज़ीला क़ुल आमिनू बिही औ ला तुअमिनू इन्नल्लज़ीना ऊतुल इल्म मिन क़ब्लिही इज़ा युतला अलैहिम यख़िरून लिल अज़क़ानि सुज्जदा
वयक़ूलून सुब्हान रब्बिना इन कान बअदु रब्बिना लमफ़ऊला वयख़िर्रून लिलअज़क़ान यबकून वयज़ीदुहुम ख़ुशूआ क़ुल उदउल्लाह अव उदउर्रहमान अय्यम्मा तदउ फलहुल अस्माउल हुस्ना वला तजहर बिस्सलातिक वला तुख़ाफ़ित बिहा वब्तग़ि बैन ज़ालिका सबीला वक़ुलिल हम्दुलिल्लाहिल्लज़ी लम यत्तख़िज़ वलदन वलम यकुल लहू शरीकुन फ़िल मुल्कि वलम यकुल लहू वलिय्युम मिनज़-ज़ुल्लि वकब्बिरहु तकबीरा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी अंज़ल अला अब्दिहिल किताब वलम यजअल लहू इवजा क़य्यिमन लियुनज़िर बअसन शदीदन मिन लदुन्हु वयुबश्शिरल मुअमिनीन अल्लज़ीना यअमलून अस्सालिहाति अन्न लहुम अजरन हसना माकिसीन फ़ीहि अबदा वयुनज़िर अल्लज़ीना क़ालू इत्तख़ज़ल्लाहु वलदा मा लहुम बिही मिन इल्मिन वला लिआबाइहिम कबुरत कलिमतन तख़रुजु मिन अफ़वाहिहिम इन यक़ूलून इल्ला कज़िबा फ़लअल्लक बाख़िउन नफ़्सक अला आसारिहिम इन लम युमिनू बिहाज़ल हदीस असफ़ा इन्ना जअलना मा अलल अर्दि ज़ीनतन लहा लिनब्लुवहुम अय्युहुम अहसनु अमला व इन्ना लजाइलून मा अलैहा सईदन जुरुज़ा अम हसिब्त अन्न अस्हाबल कहफ़ि वर्रक़ीम कानू मिन आयातिना अजबा इज़ अवल फ़ित्यतु इलल कहफ़ि फ़क़ालू रब्बना आतिना मिन लदुनक रहमतन व हय्यि लना मिन अमरिना रशदा फ़दरबना अला आज़ानिहिम फ़िल कहफ़ि सिनीन अददा थुम्मा बअसनाहुम लिनअलम अय्युल हिज़्बैनि अहसा लिमा लबिसू अमदा नहनु नक़ुस्सु अलैका नबअहुम बिल हक़्क़ इन्नहुम फ़ित्यतुन आमनू बिरब्बिहिम वज़िदनाहुम हुदा वरबतना अला क़ुलूबिहिम इज़ क़ामू फ़क़ालू रब्बुना रब्बुस समावाति वल अर्दि लन नदअु मिन दूनिही इलाहन लक़द क़ुलना इज़न शतता हाउलाइ क़ौमुन इत्तख़ज़ू मिन दूनिही आलिहा लौला यअतून अलैहिम बिसुल्तानिन बय्यिन फमन अज़लमु मिम्मन इफ़्तरा अलल्लाहि कज़िबा व इज़ अअतज़लतमूहुम वमा यअबुदून इल्लल्लाह फ़अवू इलल कहफ़ि यंशुर लकुम रब्बुकुम मिन रहमतिही व युहय्यि लकुम मिन अमरिकुम मिरफ़क़ा व तरश शम्स इज़ा तलअत तज़ावरु अन कहफ़िहिम ज़ातल यमीनि व इज़ा ग़रबत तक़रिज़ुहुम ज़ातश शिमालि व हुम फ़ी फ़जवतिन मिन ज़ालिका मिन आयातिल्लाहि मन यहदिल्लाहु फ़हुवल मुहतद व मन युद्लिल फ़लन तजिद लहू वलिय्यन मुर्शिदा व तहसबुहुम अयक़ाज़न व हुम रुक़ूद व नुक़ल्लिबुहुम ज़ातल यमीनि व ज़ातश शिमालि व कल्बुहुम बासितुन ज़िराअैहि बिलवसीद लव इत्तलअत अलैहिम लवल्लैत मिनहुम फ़िरारन व लमुलिअत मिनहुम रुअबा वकज़ालिक बअसनाहुम लियतसाअलू बैनहुम क़ाल क़ाइलुम मिनहुम कम लबिस्त क़ालू लबिस्ना यौमन औ बअद यौम क़ालू रब्बुकुम अअलमु बिमा लबिस्तुम फ़बअसू अहदकुम बिवरिक़िकुम हाज़िही इलल मदीनति फ़लयंज़ुर अय्युहा अज़का तुआमन फ़लयअतिकुम बिरिज़्क़िन मिन्हु वलियतलत्तफ़ वला युशइरन्न बिकुम अहदा इन्नहुम इन यज़हरू अलैकुम यरजुमूकुम औ युईदूकुम फ़ी मिल्लतिहिम वलन तुफ़्लिहू इज़न अबदा वकज़ालिक अअथरना अलैहिम लियअलमू अन्न वअदल्लाहि हक़्क़ुन व अन्न अस्साअत ला रैब फ़ीहा इज़ यतनाज़अून बैनहुम अम्रहुम फ़क़ालू बुनू अलैहिम बुनयाना रब्बुहुम अअलमु बिहिम क़ाल अल्लज़ीना ग़लबू अला अम्रिहिम लनत्तख़िज़न्न अलैहिम मस्जिदा सयक़ूलून सलासतुन राबिअहुम कल्बुहुम व यक़ूलून ख़म्सतुन सादिसुहुम कल्बुहुम रजमन बिलग़ैब व यक़ूलून सबअतुन व सामिनुहुम कल्बुहुम क़ुल रब्बी अअलमु बिइद्दतिहिम मा यअलमुहुम इल्ला क़लील फ़ला तुमारि फ़ीहिम इल्ला मिराअन ज़ाहिरन वला तस्तफ़्ति फ़ीहिम मिनहुम अहदा वला तक़ूलन्न लिशैइन इन्नी फ़ाइलुन ज़ालिका गदा इल्ला अन यशाअ अल्लाहु वज़्कुर रब्बक इज़ा नसीत वक़ुल असा अन यहदियनि रब्बी लिअक़रब मिन हाज़ा रशदा वलबिसू फ़ी कहफ़िहिम सलासमियतिन सिनीन वज़दादू तिस्आ क़ुलिल्लाहु अअलमु बिमा लबिसू लहू ग़ैबुस समावाति वल अर्द अबसिर बिही व अस्मिअ मा लहुम मिन दूनिही मिन वलिय्यिन वला युशरिक फ़ी हुक्मिही अहदा वतलु मा ऊहिय इलैक मिन किताबि रब्बिक ला मुबद्दिल लिकलिमातिहि वलन तजिद मिन दूनिही मुल्तहदा वस्बिर नफ्सक मअल्लज़ीना यदऊन रब्बहुम बिलग़दाति वल अश्यि युरीदून वजहहु वला तअदु ऐनाक अन्हुम नुरीदु ज़ीनतल हया
عنهم تريد زينة الحياة الدنيا ولا تطع من أغفلنا قلبه عن ذكرنا واتبع هواه وكان أمره فرطا وقل الحق من ربكم فمن شاء فليؤمن ومن شاء فليكفر إنا أعتدنا للظالمين نارا أحاط بهم سرادقها وإن يستغيثوا يغاثوا بماء كالمهل يشفي الوجوه بئس الشراب وساءت مرتفقا إن الذين آمنوا وعملوا الصالحات إنا لا نطيع أجر من أحسن عملا أولئك لهم جنات عدن تجري من تحتها الأنهار يحلون فيها من أساور من ذهب ويلبسون ثيابا خضرا من سندس واستبرق متكئين فيها على الأرائك نعم الثواب وحسنت مرتفقا واضرب لهم مثل الرجلين جعلنا لأحدهما جنتين من أعناب وحففناهما بنخل وجعلنا بينهما زرعا كلتا الجنتين آتت أكلها ولم تظلم منه شيئا وفجرنا خلالهما نهرا وكان له ثمر فقال لصاحبه وهو يحاوره أنا أكثر منك مالا وأعز نفرا ودخل جنته وهو ظالم لنفسه قال ما أظن أن تبيد هذه أبدا وما أظن الساعة قائمة ولئن رددت إلى ربي لأجدن خيرا منها منقلبا قال له صاحبه وهو يحاوره أكفرت بالذي خلقك من تراب ثم من نطفة ثم سواك رجلا لكن هو الله ربي ولا أشرك بربي أحدا ولولا إذ دخلت جنتك قلت ما شاء الله لا قوة إلا بالله إن ترني أنا أقل منك مالا وولدا فعسى ربي أن يأتيني خيرا من جنتك ويرسل عليها حسبانا من السماء فتصبح صعيدا زلقا أو يصبح ماؤها غورا فلن تستطيع له طلبا وأحيط بثمره فأصبح يقلب كفيه على ما أنفق فيها وهي خاوية على عروشها ويقول يا ليتني لم أشرك بربي أحدا ولم تكن له فئة ينصرونه من دون الله وما كان منتصرا هنالك الولاية لله الحق هو خير ثوابا وخير عقبا واضرب لهم مثل الحياة الدنيا كماء إن أنزلناه من السماء فاختلط به نبات الأرض فأصبح هشيما تطروه الرياح وكان الله على كل شيء مقتدرا المال والبنون زينة الحياة الدنيا والباقيات الصالحات خير عند ربك ثوابا وخير أملا ويوم نسجر الجبال وترى الأرض بارزة وحشرناهم فلم نغادر منهم أحدا وعرضوا على ربك صفا لقد جئتمونا كما خلقناكم أول مرة بل زعمتم أن لن نجعل لكم موعدا ووضع الكتاب فترى المجرمين مشفقين مما فيه ويقولون يا ويلتنا ما لهذا الكتاب لا يغادر صغيرة ولا كبيرة إلا أحصاها ووجدوا ما عملوا حاضرا ولا يظلم ربك أحدا وإذ قلنا للملائكة اسجدوا لآدم فسجدوا إلا إبليس كان من الجن ففسق عن أمر ربه أفتتخذونه وذريته أولياء من دوني وهم لكم عدو بئس للظالمين بدلا ما أشهدتم خلق السماوات والأرض ولا خلق أنفسهم وما كنتم متخذ المضلين عضدا ويوم يقول نادوا شركائي الذين زعمتم فدعوهم فلم يستجيبوا لهم وجعلنا بينهم موبقا ورأى المجرمون النار فظنوا أنهم واقعوها ولم يجدوا عنها مصرفا ولقد صرفنا في هذا القرآن للناس من كل مثل وكان الإنسان أكثر شيء جدلا وما منع الناس أن يؤمنوا إذ جاءهم الهدى ويستغفروا ربهم إلا أن تأتيهم سنة الأولين أو يأتيهم العذاب قبلا وما نرسل المرسلين إلا مبشرين ومنذرين ويجادل الذين كفروا بالباطل ليدحضوا به الحق واتخذوا آياتي وما أنذروا هزوا ومن أظلم ممن ذكر بآيات ربه فأعرض عنها ونسي ما قدمت يداه إنا جعلنا على قلوبهم أكنة أن يفقهوه وفي آذانهم وقرا وإن تدعهم إلى الهدى فلن يهتدوا إذا أبدا وربك الغفور ذو الرحمة لو يؤاخذهم بما كسبوا لعجل لهم العذاب بل لهم موعد لن يجدوا من دونه موئلا وتلك القرى أهلكناهم لما ظلموا وجعلنا لمهلكهم موعدا وإذ
قال موسى لفتاه لا أبرح حتى أبلغ مجمع البحرين أو أمضي حقبا فلما بلغا مجمع بينهما نسيا حوتهما فاتخذ سبيله في البحر سربا فلما جاوزا قال لفتاه آتنا غداءنا لقد لقينا من سفرنا هذا نصبا قال أرأيت إذ أوينا إلى الصخرة فإني نسيت الحوت وما أنسانيه إلا الشيطان أن أذكره واتخذ سبيله في البحر عجبا قال ذلك ما كنا نبغي فارتد على آثارهما قصصا فوجدا عبدا من عبادنا آتيناه رحمة من عندنا وعلمناه من لدنا علما قال له موسى هل أتبعك على أن تعلمني مما علمت رشدا قال إنك لن تستطيع معي صبرا وكيف تصبر على ما لم تحط به خبرا قال ستجدني إن شاء الله صابرا ولا أعصي لك أمرا قال فإن اتبعتني فلا تسألني عن شيء حتى أحدث لك منه ذكرا فانطلقا حتى إذا ركبا في السفينة خرقها قال أخرقتها لتغرق أهلها لقد جئت شيئا إمرا قال ألم أقل إنك لن تستطيع معي صبرا قال لا تؤاخذني بما نسيت ولا ترهقني من أمري عسرا فانطلقا حتى إذا لقيا غلاما فقتله قال أقتلت نفسا زكية بغير نفس لقد جئت شيئا نكرا صدق الله العظيم.